जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के हमर नवा ब्लॉग में आप मन के झारा झारा स्वागत है। तो संगवारी हो, जैसे कि आप सब ला पता है कि अभी फिलहाल नवरात्रि चलत है और संगवारी हो, नवरात्रि के आज पांचवा दिन है, पंचमी भी बोलथे संगवारी हो ओला। तो आज मैं जात हूँ गंगई मंदिर, जो हमर गंडई क्षेत्र के सबसे बड़े मंदिर है संगवारी हो। तो वहाँ आप ला दिखाए के प्रयास करहूँ, मतलब पूरा मंदिर ला दिखाहूँ और साथ ही साथ संगवारी हो, कितना सारा जोत जले हे वो भी ला दिखाए के प्रयास करहूँ। और संगवारी हो, हमर गंडई क्षेत्र में जितना मूर्ति स्थापित होए, पूरा मूर्ति ला आप ला दिखाए के प्रयास करहूँ। तो संगवारी हो, बने रहो हमर ब्लॉग। तो संगवारी हो, मैं निकल गया सीधा गंडई वाले रास्ता ला धर के सीधा माँ गंगई मंदिर के पास। अब पहुँच गया मैं माँ गंगई मंदिर। और आप मन देख सकते हो संगवारी हो, ये तरफ पूरा लाइन से नारियल वारियल बिकत हे, दुकान लगे हवे नारियल के। और ये हरे हमर माँ गंगई मंदिर के फ्रंट जो सामने। और अभी फिलहाल संगवारी हो, गंगई मंदिर 51 फीट के बनत हवे, बने के बाद बहुत जबरदस्त भव्य लगही। और संगवारी हो, देख सकत हो आप मन, पूरा लोग बाग मन पूजा करे बर आए हवे। और यहाँ संगवारी हो, जोत ना लगभग लगभग 659 जोत जलत हे संगवारी हो अभी हमर गंगई मंदिर में। तो देख सकत हो संगवारी हो, ये हरे माँ गंगई। अभी बनत हे संगवारी हो, ओकर वजह से पूरा वीडियो आप मन नहीं देख पाही, लेकिन मैं आप मन ला पुराना वीडियो में दिखा दे संगवारी हो, मैं पुराना वीडियो ला डाले हूँ। ये देख सकत हो, पूरा साइड में मूर्ति मन हवे, इधर देख सकत हो लाइन से रखे हवे। और ये राजा जी जो गंगई मंदिर के कुल देवी माने जाथे, और देखो यहाँ पूरा लिस्ट हवे। ये हरे संगवारी हो माँ गंगई मंदिर, देख सकत हो आप मन, जो बीच में हवे, और जस्ट ओकर साइड में हवे महामाया मंदिर, देख सकत हो आप मन। ओकर बाद ओकर जस्ट साइड में संगवारी हो, मतलब माँ गंगई के राइट साइड में महामाया मंदिर हवे और एक साइड में माँ शीतला मंदिर हवे संगवारी हो, देख सकत हो आप मन बिल्कुल हमर वीडियो के माध्यम से। और ये तरफ संगवारी हो, बहुत से लोग बाग मन फिर से पूजा करे बर आए रिहिस हवे। ओकर बाद संगवारी हो, मैं पहुंच गया सीधा श्याम वाटिका, जहाँ बहुत जबरदस्त सजावट करे गए संगवारी हो, देख सकत हो आप मन ह। ये कोई अग्रवाल फैमिली के हरे, जे मन ये मूर्ति, यहाँ मूर्ति रखे गए हवे। और यहाँ की भी बहुत जबरदस्त सजावट है संगवारी हो, आप मन देख सकत हो कितना जबरदस्त है कि मत पूछो। यहाँ भी दो प्रकार के मंदिर है, एक तो मोर हिसाब से ऐसे लगथे संगवारी हो कि ये है ना केदारनाथ के डबल रोल बनाए के प्रयास करे हवे। काबर ये देख सकत हो संगवारी हो, सामने में नंदी भगवान, नंदी महाराज हवे, और ओकर जस्ट सामने में संगवारी हो शिवलिंग स्थापित करे गए, देख सकत हो पूरा बना बना के, लेकिन बहुत जबरदस्त है संगवारी ये भी। तो और ओकर बाद संगवारी हो, ये हरे माता दुर्गा रानी, जो ये जगह में ओकर पूजा पाठ चलत रहिस हवे, ओतके टाइम में पहुंच गए, तो मैं सोचे चलो वीडियो बनाया जाए करके। और जो नाल बजाथे हमर पहचान के भाई देवेंद्र भैया हरे, जो साउंड सर्विस बहुत जबरदस्त रेडियो हवे, हमर आसपास में ऐसे कोई नहीं। ओकर बाद देख सकत हो संगवारी हो, एकर पूरा व्यू जो ऊपर से लेकर नीचे तक जो सजावट करे गए। ओकर बाद मैं पहुंच गया संगवारी हो मेन चौक गंडई के। देख सकत हो यहाँ के भी दुर्गा बहुत अच्छा है, जिन लोग बाग मन यहाँ पे पूजा करे ला है। ओकर बाद मैं सीधा कवर्धा रोड के सरस्वती पास पहुंच गया। जो तो संगवारी हो, यहाँ के भी ये सरस्वती माता भी अच्छा बहुत बड़े हवे, जो दिखे में भी बहुत सुंदर हवे। और ये है कवर्धा रोड में है। ओकर बाद सीधा मैं पहुंच गया बस स्टॉप। बस स्टॉप में आप मन देखे हो संगवारी हो, फोटो में काली माता हवे। काली माता के वैसे ढंग के संगवारी हो ये दुर्गा ला बनाए गए एकदम सेम। और ओकर बाद सीधा आप मन ला मैं दिखात हूँ कि एकर सजावट कैसे करे गए, देख सकत हो आप मन। नॉर्मल है लेकिन बहुत अच्छा लगत संगवारी हो एकर सजावट, लेकिन रात में अच्छा दिखी। ओकर बाद मैं सीधा पहुंच गया संगवारी हो मंडी, जौन हमर गंडई क्षेत्र के सबसे बड़े मंडी हवे। तो वहाँ मैं अभी पहुँच गया हूँ, देख सकत हो। और वहाँ के सजावट है इतना जबरदस्त है कि ढोलक में ही बनाए, मतलब ढोलक के आकार में यहाँ के सजावट करे गए। और देख सकत हो आप मन ह, माता रानी भी बहुत बड़े हवे संगवारी हो। और ये साइड में संगवारी हो रास गरबा होथे। ओकर बाद मैं आप मन ला पूरा ओकर व्यू दिखात हूँ संगवारी हो, देख सकत हो पूरा ढोलक, मतलब मांदर हे, ढोलक हे, ओकर ये हमें सजावट करे गए संगवारी हो। ओकर बाद मैं पहुंच गया सीधा संगवारी हो, सीधा सीधा गांधी चौक, जो गांधी चौक में के भी माता रानी भी बहुत सुंदर है और साथ ही साथ वहाँ के सजावट भी इतना जबरदस्त है संगवारी हो, आप मन बिल्कुल आके एक बार देख सकत हो। ये तो देखो बाहर से संगवारी हो कितना जबरदस्त लगत है ओकर पूरा व्यू। और ये ओकर बाद मैं सीधा पहुंच गया गुफा। यहाँ गुफा 2 साल बाद अइसन ढंग से फिर से बने हे संगवारी हो गुफा, जो यहाँ के भी माता दुर्गा रानी बहुत जबरदस्त दिखत हे, इतना अच्छा लगत हे संगवारी हो, देख सकत हो आप मन ह। ओखर बाद मैं पहुँच गेंव सीधा हमर गंडई के पास, बइला पसरा नाम से जाने जाथे संगवारी हो एला। वो जगह के दुर्गा भी हवे, एला राजमहल टाइप से तैयार करे गे संगवारी हो, देख सकत हो आप मन ह। बाहर से आप मन देखो संगवारी हो, कितना जबरदस्त लगत हे। और ये सीधा मैं पहुँच गेंव रावण पारा, जो दशहरा के दिन ना यहीं पास ही रावण के दहन करे जाथे, वहाँ के सरस्वती माता, सरस्वती ला आप मन देख सकत हो संगवारी हो। और हो गया।